बहुत सुंदर। अब तक गीत संगीत के हमने के आठवां घंटी में बनी। कबो कबो कुंवर जी पंकज भैया बोलते बोलते कबो कबो इहो में फाल्ट हो जाला। कबो हम ही आई ना हो के चाहे हमनी से गलती हो जाई तो वो गलती धराऊ ना हो और गलती धराऊ हो जाए। बड़ बुजुर्ग अच्छा और लौंडा है तबे न लौंडा कहने है तो खिसिया के कहतर के अच्छा हमान लौंडा है तहार रंडी हिया न हिया भोजपुरी में नचनिया के लोग अभियो रंडीए कहेला जितना पुरनिया लोग अभियो कहेला के बियाह जी रंडी बारी सन ई रंडी हिया राउ रंडी ना हो तो लौंडा हो ओकर माई पियो रंडी ही सोनीचरी के हमरा के कहतर कि जिया रंडी धीराज जय हो लौंडा कुमार जय हो गाड़ा अध्यक्ष जय हो लौंडा धीर भोला दानी बनौले रहे अच्छा आज आप लोग अजीत भी कहले का कहत रहा तारा ऐसा कहे के चाहिए तू छोट भाई तू हां कहलो कि 4 गो माई के लइका हो कस हां आ 3 गो सूझ हो कस हाय हाय एगो लंगड़ होखे हां तो माई के ध्यान लंगड़े पर रही तो एगो नीचे से लइका बा हमारू कहता कि लंगड़ा पहुंचल कि ना पहुंचल हां बबुआ पहुंच गेल होई अधो तो पहुंचल ठीक से देख तारा ऐसा बात कहे छै कुंवर जी रहते तब न कहती हां अमूल दूध के डिब्बा रहले कुंवर जी लइकाई में हाय अच्छा 3 गो लइका निमन होको सही गो लइका लंगड़ होको त माई के ध्यान ओकरा पर रही अजीत के 100% बात सही भाई काटे वाली रही सही बात बा तो ना भैया 3 गो लइका सोच होके आ एगो लंगड़ होके तो माई के ध्यान रही लंगड़ा पर हां हां केहू के घर बाकी 4 गो लइका होको स 3 गो सीनियर होको स हाय हाय एगो गणुआ हो जाओ तो बाबूजी के ध्यान ओकर पर कुंवर जूनियर तारा के ओई में एगो बूढ़ होके राम जी गुप्ता ब्याह जी उनका बराबर ध्यान रहे कि केना बबुआ गोइल हो राम जी गुप्ता ब्याह जी के कहत रहे जे बताई लाश फूके वाला बताई भूषण कहे के कुंवर जी कल चल जी तू जलाद खानी लगा तो भाई देख लो ये तो कहता रहे हम 1 मीटर में ना बोल कहे के नहीं का है जना गांव में कुंवर जी के 3 गो बहन काहे ना जब हमनियो के जाइले तो हमने के लोग जाके गार्जियन जस मानेला प्लस सारे के नाता से हमसे हंसी मजाक होता है जमी काहे ना 3 गो बहन जहां सैकड़ों पाहू हो जना जमी बाप रे बाप मतलब है एक आदमी कहला कि लहरी जी के लिखल गायत्री ठाकुर के प्रसंग तो कौन कोनो काहे गावेल काहे तो हम पूछने की गायत्री बा से पूछियो कि वो भिखारी ठाकुर काहे गावेल काहे गो महान आदमी के नकल करे में कोनो दिक्कत ना हो गायत्री ठाकुर गुलाब शर्मा राधा कृष्ण यादव दुर्गेश भैया डुमराव से 500 रुपया पुरस्कार दिले बनी हार्दिक प्रणाम करता जा बड़ा बाबू बने का दुर्गेश भैया बड़ा बाबू अच्छा बार-बार प्रणाम को नहीं भोला दानी बनौले रही एक सखी सी संग बिहाई गई रही देखन फुलवाई जान बुझ के रास्ता बदल के कहने को लीजिए भगवान राम और लक्ष्मण फूल के इंतजार में वाले लोग आ जात आ रही है रूप देखले बड़ी है जितने तेजी में गोइल बड़ी उतने तेजी में दौड़ल बड़ी उनसे का लो मनोज हलवाई भैया बहुत प्रेमी है फैन है पुरस्कार 100 बदल बनी अरे का देख लो जल्दी कहो तो ठीक है लो घरवा से का भइल ए सखी हमारे से कुछ कहते नहीं खे रहे द ए सखी आ कहला बिन रहते नहीं खे तो उगुल द हां भाई ए सखी देखन बा कोर दए भय किशोर सब भत सुहाए शाम गोर किंग कहू बखानी गिरा अनय नयन बिनु बानी वाह वाह ए सखी देख ले बिया आँख और रूप के वर्णन मुंह से करे के पड़ी और रूप के वर्णन मुंह से ना होई अगर जीबिया पले आँख रोती तो और रूप के वर्णन कर देती खुदे अवतारे के दिखा देता नहीं लता ओट तब सखी ने लखाए श्यामोल गोर किशोर सुहाए ए सखी हईजन गोरखा बानी ना अरे माई रे माई बड़ी खिसिया बानी ए सखी हईजन सावर का बानी ना ई दादरी रह रह के जान मारता
अरे सखी तोहरो अनुभव कहा इतने दिन में दोनों जना के जांच देहलू कौन बात नहीं कहलू रहुओ कहवा में अपना लेडीज से कुंवर जी हमार तो कोनो ही छोड़े के परे बुझाता व्यास लोग के चौपाई याद नहीं खे हो आज नचनी आ जाए धर्मात्मा नचनी मान में तारे के बरस बाकी झूमत आइलू हासा आ खुशी फटले नहीं फटा आ कहू रे सहेलिया पैसा बोल के चंदन सिंह जी भैया 500 रुपया पुरस्कार दल बने हार्दिक प्रणाम बा आ कहू रे सहेलिया में नया पवन बा श्याम गौर की कहा बखानी गिरा अनयन नयन बिनु बानी आंख बिना जीभ के बा आ जीभ बिना आंख के की त आंखिए देखी त आंखिए बोली त सही कही जीभिए देखी जीभिए बोली त देख ले बे आंखिया कहे के बा जीभिया के थ्योरी कहे में तने कर बड़ा जाए हमारा फतनारायण बाबू अरक ग्राम गोलाधारी बनौले रहे बार बार हार्दिक प्रणाम बा पद प्रतिष्ठा में 4 चांद लग रहा है नजरी से देखनी कैसे तोहरा के बता दी चलू रे सहेलिया चल के अखिए से देखा दी ऐसा न छायल छबीला ऐसा न छायल छबीला गुलाब कमान लजा कहू रे सहेलिया में नया कुल्ही जानी गोइली जाके लगली राम के ओरी राम भइल चांद सीता बन गइली चपोरी परसों के ही जा रहे तो राम सीता के पहला नजर मिलल बा जे हिस्ट्री अनर्स पहले हुई जानत हुई विवाह 8 प्रकार के होला मनुस्मृति में तने अलगे मत दिहल बा त ई पहला विवाह जब नजर मिलल एक दूसरा के दिल चोरी हो तकरा एक गंधर्व विवाह कहल जाला एगो स्वयंवर होला लड़की स्वयं चुनेली ए घर तब एही घर ना ओगर एगो रोडो मारे चलत रहे चलते फिरते घिंच ले जा जौन कृष्ण जी कहले शिशुपाल बारात लेके आइल बड़े आ दुल्हा के भुवन फोर के मौर और बिग दे ले आ लड़की लेके भाग चल ए जे राम जी के सीता जी के पहला नयन मिल बही जब प्रसंग करा के कुंवर जी का कहल रे केने बानी बाप बाटे कुंवर जी लागी रो कुंवर जी हलचल अरे हां देखिए हलचल पीछे में तो बड़े भाई साहब अनुज भरा था उछे छाड़ा सीताराम बोला चार दिन का जिंदगी गई हम कहानी सुबह शाम बोला ठो जाम अजीत नागो विनोद भाई हमरा एगो गोला ठेकेदार के ना हो गए लोग ने ना